आज मकर संक्रांति के मौका पर मोक्षदायिनी गंगा में श्रद्धालु लोग डुबकी लगावल। हालांकि हम बता दी कि आज सुबह सुबह इतना ठंड रहे, कुहासा रहे, बावजूद एकरा लाखों की संख्या में लोग आज मोक्षदायिनी गंगा में शिवपुर गंगा घाट पर डुबकी लगावल। देख सकते हैं तस्वीर में कि कड़ाके के ठंड में भी का महिला, का बुजुर्ग, का लड़का, का सियान सब लोग आज गंगा जी में डुबकी लगावल। हम बताई जे हमनी के क्षेत्र शिवपुर गंगा घाट में आज मकर संक्रांति के मौका पर काफ़ी संख्या में लोग जुटल। ठंडी के बावजूद लोग गंगा घाट पर देख सकतनी। हालांकि हम बता दी कि शिवपुर गंगा घाट पर जाए के रास्ता नहीं है। 1 से 1.5 किलोमीटर के एरिया में जब बालू ही बालू बा, एक बावजूद केहू पैदल, मोटरसाइकिल से सब लोग पहुँचल और सब लोग के मन में यह रहे कि ठंडी के बावजूद ये संक्रांति के मौका पर स्नान करे के बाद देख सकते काफ़ी संख्या में बुझात होके जिसे मेला लागल बा। मेला झूठ बही रहा है आज शिवपुर गंगा घाट पर। तस्वीर में रहुआ सबे देख सकते मैंने कहल जाऊ जे 1 से 1.5 किलोमीटर के लंबा कतार रहा शिवपुर गंगा घाट पर। दूर से दूर से कहल जाऊ जे शाहपुर, बिहिया, पियरो, एने गजराजगंज, यानी पूरा माने दूर से क्षेत्र से लोग जब आज स्नान करे खातिर पहुँच रहा शिवपुर गंगा घाट पर। विधि व्यवस्था के भी बारे में हमनी के जानकारी लेवे के प्रयास की जा कि शासन प्रशासन के तरफ से जब का व्यवस्था बा, लेकिन ये जब के लोग के का नाम रहे कि शासन प्रशासन के नाम पर जब कोनो प्रकार के व्यवस्था नहीं है। ऐसे दियारा क्षेत्र में कहल जाता है जवैनिया घाट, लौछू टोला घाट, शिवपुर घाट, लेकिन हम बताई जे स्नान करे खातिर शिवपुर गंगा घाट बहुत पुरान घाट हो, ऐतिहासिक घाट हो। ऐसा कहानी जुड़ल भी है घाट से। यही घाट पर 1857 में अंग्रेज लोग के संगे लोहा लेत बाबू वीर कुंवर सिंह के बाही में गोली लाग गई। वहाँ के अपने ही तलवार से अपन बाही काट के यही शिवपुर गंगा घाट पर गंगा जी के आहुति दे देनी। कोई गरी से कहल जाला कि ये ऐतिहासिक घाट हो। ऐसे दूर से मने कहल जाऊ जे पूरा भोजपुर जिला से लोग जब खास करके शिवपुर गंगा घाट पर स्नान करे खातिर आवेला। देख सकते तस्वीर में ओकर नज़ारा रहुआ सब है। मने लाखों के संख्या में लोग शिवपुर गंगा घाट पर पहुँच रहा बा। हम बताई जे सुबह 4 बजे से ही लोगन के आवागमन शुरू हो गई रहा। शाम तक निरंतर यही तरी लोग जब पहुँच रहा बा। केहू साइकिल लेके, केहू मोटरसाइकिल लेके, केहू टेम्पू से, केहू 4 चक्का से, माने जेकरा जवने व्यवस्था रहा लोग माने कि जब सोचल है जे भाई आज हमनी के संक्रांति के मौका पर नहाए के बा। कहल जाला जे ठंडी के मौका पर माने जे ना नहाइला कोको दिन नहाइला हो जाला, उहो लोग आज के दिन चाहेला जे कम से कम गंगा जी में डुबकी लगा ली। कुछ लोग रहला यहाँ से भी हमनी के जाने के प्रयास के नहीं का नाम ठंडी रहला गंगा जी नहाए में बहुत ठंडा रहे भैया। अच्छा ले है खाए ना ठीक वही बताएं। माने आज मकर संक्रांति के मौका पर आइल बनी शिवपुर घाट पर, जब विधि व्यवस्था कैसन बुझाइल है? बहुत बढ़िया व्यवस्था बाटे। अच्छा, नहाए धोए के बहुत बढ़िया व्यवस्था भइल बाटे। अच्छा एक घाट पर आवे में परेशानी ना भइल? परेशानी तो भइल बाटे भैया। इतना दूर अभी बालू, अब गंगा जी चल गई होने। अच्छा, तो अब बालू से चल के जाए के पड़ता। माने गाड़ी ओनिए खड़ा क के आवे, ओनिए खड़ा क के आदमी जबरदस्ती भले करत रहे लोग। दूसर आदमी माने मोटरसाइकिल हो 4 चक्का ना नहीं खे आवत, 4 चक्का ओनिए रह जाते। 4 चक्का भी नहीं है। प्रशासन के तरफ से जब मैंने कोनो व्यवस्था नहीं, SDRF के टीम वगैरह नहीं हुई कभी? सब अपने से आदमी नहाता रहे लोग। केहू जब प्रशासन के भी व्यक्ति या माने बतावे खातिर भी रहला कि भाई हेने गढ़ा बचा ना, ई सब केहू प्रशासन के ई सब कुछ नहीं खे जा। हां, आदमी अपना खुद से आवत रहे, नहाता रहे, स्नान करता रहे। गंगा जी नहाए आइल बनी कहां से? हरिहरपुर से। अकेला ही बनी कहू बस हमारे ये बहरनपुर घर पर दौता। तो हमने के मैंने जब देखावे नहीं जो खबर कि मैंने
का हो रहल बा क्षेत्र में समय बा कुछ तो मनी के तो ये बताई कि मैंने गंगा जी मैंने इन है सकारात्मक बना नाइल जरूरी रहला। अच्छा मोक्षदायिनी गंगा है ये जब आइल जरूरी रहला सकारात्मक के मौका पर ना तो पहले आली आइल बने कि पहले ही से आवत नहीं जब जब सकारात्मक आवेला तब तब नहाए आवे नहीं कतनो ठाड़ा पड़े देख ली बाबा चलल बनी हरिहरपुर से कहतनी जे जब जब सकारात्मक आवेला गंगा जी नहाए खातिर आवे नहीं चाहे ठंडा कतनो पड़े। कहाँ से आइल बड़ल बुआ बरिसवन से तो काफी ज्यादा ठंडा बा फिर भी देखा तनी आइल बड़ल नहाए में ठंडा लगल हाँ नहाए धुआए खातिर मैंने व्यवस्था रहल कुछ हाँ कि मैंने केने गढ़ा बा चाहे एसडीआरएफ के टीम ना आई वही के कुल व्यवस्था बुझाइल अपने से मैंने जौन भी बा देख ली लइकन का नाम बजे कुल काम अपन ही प्रशासन के कोनो व्यवस्था नहीं के देख ली एबारा सकारात्मक के मौका पर मैं कुल धाराऊ लोग एबारा गंगा जी निकलल बा नहाए खातिर तब गंगा जी एबारा सकारात्मक के मौका पर गंगा जी स्नान के लिए बाद का होई दही चूरा खाइल जाए लोग के वो कहत लोग आलू गोभी के तकारियो कर संग खाइल जाला अनो देखो तनी आवे में परेशानी भइल है ना कोनो परेशानी नहीं है हमनी के जोन पूर्वज रहले है पैदल आवत जात रहे है इतना ना गाड़ी के संख्या बढ़ गइल बा कि 4 चक्का उन्हीं लग जाता मोटरसाइकिल लोग अपन जोरी सटा महिला बुजुर्ग से लेके भागत लोग पहले तो लोग आवत हला तो पैदल जात हला उहे बाल बच्चा लोग का हमार लइका बड़न के कोनी के पैदल चलो माने घाट पर आवे खातिर माने 4 चक्का के रास्ता नहीं है एकदम रास्ता नहीं है उजे लोग खड़ा कइले बा महिला लोग अपन ज्यादा शौक बा जरा घरे गाड़ी बिया अपना पति देव से कहता लोग कि चली ना तनी गड़िए से अरे चलो पैदल यात्रा करे के बाद पैदल चलो भाव रखो श्रद्धा रखो धर्म के नाम पर कुछ मेहनत करो अब माने पैरासूट से धर्म के भी ओकरा के लिहल जाता कि पैरासूट से हम धर्म के अपना ली पैरासूट से ना भाव रहे के चाहिए पिलर पाइन है तो देखनी है कि शाहपुर अंचल अधिकारी के तरफ से निर्देश दिहल गइल बा कि आगे खतरनाक घाट है गहरा पानी हो सकता है गहरे पानी में जाने से बचे तो काहे जब प्रशासन के देखनी है गंगा जी के तीर पर तो कोनो व्यवस्था नहीं है गंगा जी के तीर पर कोई प्रशासन नहीं है अपना से लोग बचता है अपना से गार्जियन लोग अपना बाल बच्चा के प्रसाद से लेके आवता नहवाता अंचलाधिकारी या प्रशासन केहू कोनो मदद ना करे जब अपन सूझ बुझ ना रही अपन प्रवृत्ति न सुधरी तो प्रशासन का कर सके अपन परिचय दे दिए ओम प्रकाश ठाकुर समाज सेवी गौरा शिवपुर घाट पर पहुँचे खातिर रउआ काफी कठिनाई के सामना करे के पड़ी तस्वीर में देख सकतनी ये जब पहले लोहा के पुल बनावल गई रहा भंगड़ कंपनी के द्वारा लेकिन भंगड़ कंपनी चली गई तो पुल खोल के चली गई जौना के बाद ये जब देख सकतनी कि बाढ़ के पानी अभी भी ये जब रहला पाकी भइल पे 4 चक्का एजे खाड़ क के ओकरा बाद आगा मोटरसाइकिल कैसो पहुँचल बड़ी तो देख सकतनी रउआ सब कि ये जब कहल जाता है आधा किलोमीटर पहले ही गाड़ी घोड़ा रोक देवे के बाद देख ली जे भी ट्रैक्टर लेके कैसो लोग पहुँच रहा ये जब खाड़ क के ओकरा बाद आधा किलोमीटर दूर जाके गंगा जी के स्नान करे के रहला एकरा बावजूद हम बताई जे आज मकर संक्रांति के मौका पर काफ़ी संख्या में लोग पहुँचल हा सबके यह विचार रहला जे आज मकर संक्रांति के मौका पर मोक्षदायिनी गंगा में डुबकी लगावे के बाद डुबकी लगवला के बाद आज विशेष रूप से भोजन दही चिउरा कहल जाता है खूब गरहकी दही चिउरा आ गुड़ मिला के ओकरा बाद आलू गोभी के तरकारी संगे खूब सुंदर भोजन के आहार लोग ले रहल बा केहू तिलवा खा रहल बा केहू तिलकुट खा रहल बा रउओ तिलवा खाई तिलकुट खाई अब बहुत बढ़िया से संक्रांति मनाई। आज की वीडियो में इतना ही। हम ब्रजेश राय देखत रही दियारा भोजपुरी। बहुत बहुत धन्यवाद।